अलैकुम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उस्ताद एक खामोश इनकलाब। उस्ताद हथियार न करे पर कल में इल्म ऐं शूर जे ज़रिए इनकलाब आणे सघे थो। सिंध में जेकॾहिं का हक़ीक़ी तब्दीली आणे सघिजे थी त इहा सियासी अॻुवाई न पर उस्ताद जे इख़लास महरूम मां ई पैदा थिए। उस्ताद जे हिक लफ़्ज़ सां शागिर्द जी सोच सां उस्ताद जे हिक लफ़्ज़ सां शागिर्द जी सोच बदिलिजी सघे ऐं शागिर्द जी सोच सां समाज जी रुख खे नओं मूड़ मिले थो। सिंध अॼु हसास दौर मां गुज़री रही आहे। हालातूं मायूस कंदड़ ज़रूर आहिनि पर मायूसी मां बेजाहत जो वाहिद रस्तो इल्म ऐं शूर आहे जेको उस्ताद जे हथनि में आहे। उस्ताद जेकॾहिं पंहिंजो किरदारु ईमानदारी पर्दे शहनाज़ी ऐं जज़्बे सां अदा करे त सिंध खे संभालण केर बि नथो रोके सघे। उस्ताद रुगो हिकु मुलाज़िम न बल्कि क़ौम जो मइमार सचाईअ जो अलंबरदार ऐं तब्दीलीअ जो बुनियादी आहे। अॼु जे सिंध खे अहिड़नि उस्तादनि जी ज़रूरत आहे जेकी इल्म सां गॾोगॾु हक़ जदोजहद सचाईअ जी रोशनी ऐं उम्मीद जी शमअ बणिजी नौजवान नस्ल जी अॻुवानी कनि। छो त उस्ताद ख़ामोश त समाज बर्बाद ऐं तबाह थी वञे थो।